जननी अवतारी मैया, भगतन के हितकारी मैया। जग जननी अवतारी मैया, भगतन की हितकारी मैया। महिमा माता रानी के हम आज बतावत बानी, माई विंध्यवासिनी के अब कथा सुनावत बानी। माई विंध्यवासिनी के अब कथा सुनावत बानी। शिव जी तीनों देव में एक विचार मिलल, तब आदि शक्ति जगदम्बा से सब देवता कैले गुहार। फिर जोग माता पैदा भइली, यशोदा जी के कोख में अइली। वासुदेव देवकी दोनों जने के व्यथा सुनावत बानी, विंध्यवासिनी के अब कथा सुनावत बानी। मैया विंध्यवासिनी के अब कथा सुनावत बानी। पर्वत के रानी के साथ ले अइले, हौए भाई बहिन के नाता कान्हा संग भवानी। मारल चहलस जब कंस बिहसी के, तक कहनी विंध्यवासिनी भवानी। त जाना ताड़ा लोग का कहली माई, तोहर के मारे वाला त जन्म ले लेहलस रे अभिमानी। माई विंध्य